So, अगर बिन्नी तरफ ज बाद बादशाह तशरीफ़ फर्मा थोड़ा सा लफ्जन से अगर याफ्ज समेटिलोह से सवाल हैफ्ज समेट सिलसिलो है यह बेसिकली तक लगे क़ुदरती होंगी है या यो को टैलेंट है इनके तुम क्या बयान क्या हल्के Uh, लतीफ़ साईं चयो आहे त कोहो थो कागर कोरी वेठो विञाई मसु छाजे लाइ कागज़ु कटी थो पियो ऐं मसु ज़ाया पियो थो करी डूर तीअं ई ॾिसु अख़र जीअं ई जुड़िया उन माग ते ॾिसो जिते अखर जुड़नि था जिते लफ़्ज़ तकलीफ़ था थियनि लफ़्ज़ बज़ाति ख़ुदि कुझु बि न आहिनि वर्ड्स आर वर्ण। डेड लफ़्ज़ मुअल आहिनि किताब आहिनि हाणे किताबनि में लफ़्ज़नि जो ढेर लॻो पियो आहे असां चौधारी लफ़्ज़नि जो मेड़ लॻो पियो आहे असल ॻाल्हि आहे तरतीब जी लफ़्ज़ में सूर इसराफील तॾहिं थो भरिजे जॾहिं हुन तरतीब थी अचे हुन में अहसासु अचे लफ़्ज़ असरु तॾहिं कंदा आहिनि ख़ूबसूरत जुमिले जी तरतीब वठी तव्हां जॾहिं पढ़ो त ता उहे तव्हांखे खिलाए सघनि था उहे तव्हांखे था उदास करे सघनि था उहे करे सघनि था लतीफ़ साईं जी सिट आहे दे त परीं ॾेखारे पाण ख़ुशि करे विया ख़्वाब में त इन्हनि लफ़्ज़नि जे पोयां हिकिड़ी काइनात आहे लफ़्ज़ त निशानियूं आहिनि इन निशानियुनि जे पोयां हिकिड़ी काइनात आहे उहा काइनात ॾाढी ख़ूबसूरत आहे ऐं उहा काइनात हर लेखक जी पंहिंजी काइनात हूंदी आहे उन में हू पंहिंजे तखयुल में रहंदो आहे ऐं जेके सोचूं हुनजे मथां अचनि थियूं जीअं मिर्ज़ा ग़ालिब चयो त आते है गैब से मज़ामी ख़्याल में

क्रिएटिविटी आहे न बिल्कुलु अलाह जी त का न का क्रिएटिव नस इंसान खे क़ुदिरत ॾिए थी पोइ को आर्ट शाइर थो थिए को मूसीक़ार थो थिए को पेंटर थो थिए को डांसर थो थिए को राइटर थो थिए त मुंहिंजी एनालिसिस इहा आहे त उहा क्रिएटिविटी हुजे थी पोइ उन में माहौल तव्हांखे कंपनी तव्हांखे रीडिंग प्रैक्टिस पोइ इन शयूं तव्हांखे अॻियां वठी थियूं अचनि ऐं मुंहिंजी मिसाल तौरु मुंहिंजी ॾाढी ख़्वाहिश हुई त सुठो डांसर थियां पर न थी सघियुसि ख़्वाहिश हुई अथऊं गायक बि थियां पर पोइ हिन शायदि फैकल्टी हुई नेचर जे पारां उहा नसुर जी हुई कंपनी मिली एनालिसिस कंपनी वञी फील्ड में प्रैक्टिस कंदा रहो कंदा रहो माना घटि में घटि सीएबल करे थी ऐं कोनि चवंदुसि त असीं अहिड़ा राइटरियूं जेके को माण्हू इंतज़ारु कंदा हूंदा उनजी राइटिंग्स जो पर घटि में घटि नज़र ईंदड़ माण्हुनि में त इहा प्रैक्टिस करे थी मिसाल तौरु तव्हांजो जीअं प्रोग्राम तव्हां केॾी केॾी माण्हू पाण रिव्यू कंदा हूंदो इनिशियल डेज़ जा प्रोग्राम ऐं हाणे जा प्रोग्राम तव्हांजो कॉन्फिडेंस लेवल तव्हांजी सॼी बॉडी इन ई पोइ लफ़्ज़ लफ़्ज़ या जेका बि फैकल्टी आहे तव्हांखे नेचर जे पारां क्रिएटिविटी जी पोइ उहो क्रिएटिव आर्ट हुजे या फनून लतीफ़ा हुजे त उहे पोइ लफ़्ज़नि जी त डेफिनेशन

जेके ॻाल्हाइण सां गॾु हर लफ़्ज़ सां गॾु हिकु कहाणी जोड़नि था exactly जनब ॻाल्हाइनि था त हुन सां गॾु हिकु कहाणी जोड़नि था सो इहा वाक़ई तव्हां सही ॻाल्हि कई त उहा शइ नेचर जी तरफ़ां या गॉड गौ, गिफ्टिड उहा तव्हांजे अंदर हूंदी आहे पर उहा तव्हांखे मिलंदी तॾहिं आहे जॾहिं तव्हां पाण एक्सेप्ट करे उन exactly ट्रैक ते हलो ऐं असां मूंखे ईअं लॻे थो हिन वक़्तु असां मेजॉरिटी जेके असां माण्हू आहियूं न असां सां मसलो ई आहे जेका शइ असां वटि आहे न असां उन न पिया सुञाणियूं

पोइ तव्हां ते डिपेंड थो करे त तव्हां तव्हां हिन वक़्तु बि ॾिसो त अहिड़ा माण्हू बि आहिनि जेके आऊं सम्झां थो साईं खां असांखां वधीक क्रिएट हूंदा पर उन्हनि जी नैगेटिव फैकल्टी आहे उहे तव्हां उहे नेगेटिव, नेगेटिव एक्सप्रेशन था ॾियनि साॻिए लफ़्ज़नि जो के माण्हू इलाही मीडिया करनि पर उहे लफ़्ज़नि खे एॾो उनजो तकदुस सां सा था पेश कनि त इहो वरी क़ुदिरत में रखियो आहे त उहा ॾात तव्हां